अर जिस बाप ने तू पाली, पढ़ाई, लिखाई, अर तू इतनी स्याणी कामयाब कर दी, हैं? फेर तन्ने बाप अर माँ गेल अर अपने भाई गेल तन्ने इसा काम कर दिया, अक वे सिर ठा के नहीं चालण जोगे तन्ने छोड़े। अर वो बाप उस सिर के खंडवे ने, उस सिर के परणे ने तेरे पायां में गेर के अर मूधे गोडे मार के बैठ के तेरे आगे हाथ जोड़े बैठा। अर बेटी, चाल अपने घरां। अर तन्ने के कह दी, अक मन्ने थारे तै कोई मतलब नहीं। वो बाप तन्ने कहता, जिंदगी भर का तू सिर झुका के गई। तन्ने करना था तो तू पहले ही न्यू कह दे, मैं नहीं के जाऊंगी। आज तो भाई बात ने सुन के कति सिर में दर्द हो रहा से, वीडियो बनाने जी नहीं करे था। कितना बुरा जुल्म हो रहा से, बालक कितना भुंडा जुल्म कर रहे से। भाई, हद होगी। सुनी, माँ बाप का कोई जीना नहीं रहता। इसी इसी निकम्मी औलाद पैदा होने लग रही है। बताऊं थमने। राम राम भाई मेरे सब भाण भाइयां ने हाथ जोड़ के ने। मिट्ठू मान चैनल पर आप सबका स्वागत है। सब ठीक होंगे भाई, हम भी सब ठीक से। अब भी भाई चारों ओर तै इसी सुने से। अब भाई, पर मेरे तो कति पसीने आ जा से, पायां का कति जी लिकड़ गया से। इतना बुरा काम हो रहा से भाई, किस्से पे भी भरोसा ना रहा, कति ते विश्वास खत्म हो गए। अपनी औलाद पे विश्वास कोनी, दूसरे पे के विश्वास करे भाई? तो भाई, बता दूँ थारे ते, कर दूँ चालू। बनाने जी नहीं करा था, पर आज बस बनाए दी करड़ी छाती करके भाई। भाई, दो भाण भाई कॉलेज में जाए करते, और दोनों भाण भाई एक क्लास में थे। हालांकि वो छोरी के बाप ने तो माँ ने मना करी थी, अक बेटी, म्हारा ये ब्योंत कोनी तन्ने पढ़ाण का। आज जी हम तो बस ब्याह होंगे, ब्याह ब्यूह की बात चाली होगी भाई घर में कोई। अक हम तो बेटे बस ब्याह का जुगाड़ करे से, न्यू न्यू देखभाल करने कोई कामल सा रिश्ता। तो भाई वो छोरी न्यू बोली, ना मैं तो पढ़ूंगी। वो बाप न्यू बोला, जी किसी ने पढ़ानी होगी तो आगे आप कोई पढ़ा लेगा। वा जिद बांध ली, न्यू बोली, ना मैं तो खुद में आड़े पढ़ूंगी, पर मैं ब्याह नहीं करवाऊँ। मतलब उस छोरी ने माँ बाप के ऐसा यकीन धर दिया, अक मैं इब्बे शादी नहीं करूँगी। इसा बवंडर रचा भाई उसने। तो भाई माँ बाप भी फिर थोड़े से एक न्यू पाछे ने हट के, ले भाई, और साल 6 महीने डटे रहे। हालांकि उनके भाई ने भी कही अपने मम्मी पापा ते, अक ना पापा, बस इतनी म्हारे ते बस की इतनी हमने पढ़ा दी, इब आगे हम ना पढ़ावां, कोई पढ़ाओगा तो आप कोई अगला पढ़ा देगा। और भाई वो बेटी मानी कोनी। तो भाई उसने के करया, उन्हें उस छोरे के पापा ने दोनों बालकां ते एडमिशन करवा दिया। करवा दिया एडमिशन भाई, एक हफ्ता हुआ था जात्या ने, उन्हें तो यो बहाना लेना था एडमिशन का भाई छोरी ने। तो भैया एडमिशन होकर ने एक हफ्ता होया था उसने जाती ने। एक दिन भाई वो अपने भाई तै न्यू बोली, भाई वो छुट्टी छाट्टी होई पाछे भाई कॉलेज की, तै न्यू बोली, भाई तू चाल अर मैं अपनी सहेली धोरे जाऊँ सूं एक बार, मैं अपनी सहेली धोरे मिल के आऊँगी। तो भाई वो सहेली ने अर उका भाई भी जाणे था और उनके मम्मी पापा भी जाणे थे। तो भाई वो सहेली का नाम लेकर न वो छोरा तो खंदा दिया। इब वो भाई के भी न्यू यकीन हो गया, अक भाई वो तो अपनी सहेली धोरे गई सेगी। और भाई वा सहेली धोरे ना आई। उसने तो भाई अपना सारा सिस्टम एक हफ्ते में ही बैठा लिया। और भाई उस छोरे की गैल जड़ा सिस्टम बैठा रखा था, उड़ै भाई छोरे धोरै कर दिया होगा बेरा बेचारा। आजकल भाई बिना फोना कोई रहती नहीं। अर भाई वो छोरा भी त्यार बैठा था कती, तो क्यों रोज बात होती दिन में कई कई बार। तो भाई उसने के करा, वो छोरा भी आ गया। अर भाई वा तो उस छोरे ने लेकर ने अर भाई कोर्ट मैरिज कर लिया। आवाज भी नहीं लिकड़ती भाई मेरी, मैं सच बताऊं, बात सुन के हैरान रहेगी इस बात ने मैं। तो भाई उसने फिर के करया, उसने भाई किते इंस्टाग्राम पर रील गेर दी। ये लोग यूट्यूब कम चलावैं सैं, इंस्टाग्राम घणा चलावैं सैं। तो भाई वो किसी ने देख ली होगी जानकार ने, उसने अर भाई उसके भाई धोरै फिर फोन करया, अक रे जीजी ने शादी कर ली? अक हाँ, वो तो उड़ै जा रही सै, उस छोरी का नाम ले दिया जो सहेली का नाम ले थी। अक वो तो उसके धोरै जा रही है। अक ना भाई, मन्नै तो रील देखी सै। वो छोरे ने किते भाई वा रील अर वो भाई धोरै पहुंचा, भाई ने देख ली। रील ने देख के भाई, भाई तो कती बेहोश हो गया जिब्बे, है पर रह गया कती। उन्नै भाई वा रील अपनी माँ ते दिखाई अर अपने पापा ते दिखाई। अक पापा, या ना गई किते सहेली धोरै, देख तू रील, यो करया सै इसने तो। भाई बाप का अर माँ का तले का सांस तले अर ऊपर का सांस ऊपर। के करै, कड़ै ढूंढै भाई। तो भाई वा सहेली का नाम लेकर आई घर तै उसका भाई, उसकी माँ अर भाई उसका बाप, वो छोरी का, वो सहेली के घर आ गए। वो बोल्या, बेटी, वा आई थी नाम लेकर अड़े का? बोली, अंकल, मेरे धोरै तो ना आई वा। वे तो भाई नाट गए। वो रील ने देख कर, देखे पाछै आए। तो भाई वो दो तीन दिन तक वा जो सहेली थी उनकी, वा कई दिन तक बीमार चाल रही थी। वा कॉलेज में जा ना थी, कई दिन हो गए थे वो छोरी ने स्कूल में गई थी, उड़ै कॉलेज में गई। तो भाई वा रील देख कर न उन्नै सांझ तक फोन करया वो छोरी के फोन पे। फोन एक बार घंटी जा, फिर जिब्बे कट जा, फिर आखिर में वो फोन स्विच ऑफ कर दिया। फिर भाई इनने के करया, माँ बाप ने अर भाई ने, उसकी भाई ने ये रिपोर्ट लिखवाने की थी सांझ ने, बोले रिपोर्ट लिखवाऊंगे। ये भाई माँ बाप का तो हर तरीके ते मरण हो गया। अक अपने भाईचारे ने लेकर चालै, जब मरया इज्जत बेइज्जती का मारया। किसे रिश्तेदार ने बुला कर जा, तो भाई इज्जत का मारया, जब मरया माँ बाप। माँ बाप की तो हर तरीके ते औलाद ने माटी पीट रखी है भाई। मैं सब ने नहीं कह रही हूँ, जो वा करके गई है ना, मैं उसने कह रही हूँ भाई। फिर भाई वे उस छोरे ने अर उस सहेली के भाई धोरै फोन करया, अक भाई न्यू न्यू बात होगी सै, या वीडियो ले, इब हम के करें? उनने सलाह ली भाई बाहर के, उनने गाम में काका तक वो तो किसे ते नहीं बताई भाई। अक देखा पहले एक बारी ने इनके धोरै तो पहुंचे, हम इन्हें के करया सै, के ना, हाथ पा जोड़ेंगे, ले आवेंगे, के करे, के ना। तो भाई वो, वे यो भाई, उनके सहेली का भाई चल्या गया। उसने के करया भाई, वे तीन ते वे, उनके माँ बाप और भाई और वो दूसरा छोरा एक थाने में बड़न लग गए। तो भाई वो पुलिस वाला लिकड़ा था एक भीतर ते। घर ते ना, थाने में नहीं, घर ते लिकड़े थे वे। अर तो भाई वो उड़ा वो पहुंच गया थाने में तो कोई। अर तो बोल्या कि भाई फलाने का घर यो है सै? हाँ। वो छोरा बोल्या कि अंकल भीतर आ जाओ। भीतर बड़ गया भाई, वो भी बैठ गया, पानी पूनी दिया, पिया। बोल्या, "भाई, आपकी बहन कब से गायब है?" वो छोरा बोल्या कि सर, सुबह एक कॉलेज में गई थी, न्यू बोली, मैं उड़ै कॉलेज में तो गैल थे हम दोनों भाण भाई, और छुट्टी होणे के बाद मैं तो घर नै आ गया, और मेरी बहन ने मेरे से ये कह दी, अक भाई तू तो घर नै जा, और मैं उस सहेली तै मिल के जिब आऊँगी। बोला, उसके पास पहुँची, अक ना हम वहाँ हो आए, वहाँ नहीं गई वो। भाई वो बोल्या अक भाई इनने तो कोर्ट मैरिज कर लिया, कोर्ट मैरिज कर ली इनने, और भाई फलाणी फलाणी जगह ये सेफ हाउस में ये सैं, और इनने वो पॉलिटिक्सन के बोल्या करै भाई उनने, मन्नै वो कहणा ना आंता, प्रोटेक्शन के बोल्या करै इनने, वो भाई मन्नै सेफ्टी चाहिए। बोले उनने तो सेफ्टी मांगी सर, फलाणी जगह में सेफ हाउस में सैं। माँ बाप के भाई और भी घणा धक्का लग गया। उका बाप बोल्या, "जी, हमने एक बार मिलना है।" बोला, "मिलवा तो मैं दूंगा, चलो।" भाई वो बेचारा उनने उड़ै ही ले गया। उनने भाई जाके उड़ै उन तै मिलवाया। भाई माँ ने कही, भाई ने तो न्यू ऊपर ने ठा कै ने न्यू नी करया भाई, जो गैल जा रहा था भाई वो छोरा बतावै था। मतलब तो न्यू नाड़ झुकी के झुकी रह गई, छोरी के पायां कड़ ने न्यू देखे गया, पर छोरे ने सिर नहीं ठा के देख्या ऊपर ने, इतनी शर्म मान गया छोरा। भाई वा माँ ने समझा ली, जो दूसरा गैल जा रहा था भाई वा उसने समझा ली, लेकिन ये भाई कोई के कर सके सै। उसने तो भाई साफ जवाब दे दिया, अक मन्नै तो इसके बिना नहीं सरै, और थारे बिना मन्नै सर ज्यागा, और मन्नै तो कर ली शादी। और इब मैं घरां ना जा। भाई उका पापा वो पतला सा परला बोलै सैं म्हारै तो, जिन्नै कई जगह उन्नै साफी सी भी कह दे सैं, वो सिर के बांध रहा था। तो भाई उसने बेचारे बाप ने अपनी वा साफी सिर पे तै तार के और उस छोरी के पायां में गेर दी खड़े खड़े ने, और गोडी गाल के पड़ गया। अक मेरी बेटी, मेरी इज्जत बचा दे, याड़े तक तो माटी पिट ली। इब तो हमने बेरा सै, और किसे ने नहीं बेरा। अपने घर ने चाल, मैं ब्याह कर दूंगा और इस्से के साथ कर दूंगा तेरा ब्याह, मैं और किते ना करूं। पर तू एक बार घरां चाल, मन्नै समाज में सिर ठा के चालण जोगा छोड़ दे। अर भाई बाप अर माँ भरल भरल रोवण लगे। अर भाई वे उड़ै पुलिस आले और भी दो तीन बालक खड़े थे भाई, वे भी खानदानी लागे मन्नै तो, उनने भी समझाई भाई। अक बेटा ऐसा एक बड़ी सी उम्र का था, उसने भी कही, अक बेटे तू अपने घरां जा, तन्नै कोई कुछ नहीं कहेगा, और तन्नै 2 दिन के भीतर यो इस्से के साथ फेरे फेर के तन्नै इनके घरां, इनकी गैल घाल देगा तन्नै, और तू इब घरां जा। ना मानी भाई। बाप ने अपना सिर का परना, जिसने खंडवा बोले हैं, जो बड़े बूढ़्या की इज्जत हो है, वो तार के बेटी के पायां में गेर के ने और उल्टा आ गया उड़े तै। वो खंडवे ने भी नहीं ल्याया, वो परने ने भी नहीं ल्याया अगला बाप उड़े तै। सुणूं सूं, बोलूं सूं, मेरी आवाज़ कम लिकड़ै, मेरे बहुत दर्द हो रहा है इस चीज़ का भाई। हालांकि ना मेरी कोई रिश्तेदारी में सै, ना मेरी कोई जानकारी में सै। तड़के भाई, मैं तो एक छोरा आया कर म्हारा, वो बता के गया सै कि माँ इसा जुल्म करया उनने, जब मन्ने वीडियो बनाई सै। तो भाई इसी के बेटी होगी वा। और उस छोरे की बहू पुचकार के आ रहे थे, मतलब गोद भर के आ रहे थे। और देवठनी ग्यास का ब्याह था, इब आओगे नवंबर दिसंबर में जब का। उसने न्यू भी कह दी थी कि बाप ने, मैं इब्बे कर दूंगा तेरा, तू एक बै घर ने चाल। और हालांकि वो बाप और माँ उसकी गैल्या कुछ करते भी नहीं भाई, अगले भाई कोई गलत काम करते उनकी गैल्या, छोरी गैल्या। आ क्यों बेचारे गरीब आदमी थे भाई। पढ़ा लो भाई, छोरा ने भी पढ़ा लो और भाई छोरिया ने भी पढ़ा लो। यो बालक पढ़ता पढ़ता इतना अनजान क्यूकर हो जाए भाई? ये इतने गलत कदम क्यूकर रख ले भाई, क्यूकर धर दे? वो पीछे मुड़ के अपने माँ बाप ने भी न्यू नहीं देखा है। अगर मेरा माँ बाप समाज में, घर कुणबे में, रिश्तेदारा में कित सिर ठा के चल लेगा। हमेशा की तिया नाड़ झुक जाए माँ बाप की। टूट गए भाई माँ बाप दोनों। भाई ने तो दिन पीछे खाट छोड़ी नहीं से, एक हफ्ता हो लिया भाई। भाई तो बीमार पड़या से। और इब भाई सब ने उनके घर परिवार ने और गांव ने बेरा लाग गया। इब वो बाप न्यू कह सै कि मेरा उस तै कोई लेना देना नहीं, उड़ा मैं कह आया था, चाहे उकी गैल कुछ हो, ना मैं आगे और ना मैं पीछे। आखिर में माँ बाप भाई फिर न्यू कहेगा और के कहेगा। तो भाई इसे काम हो रहे हैं। तो भाई मेरी तो सब तै एक रिक्वेस्ट है भाई, सब बालकां तै, बालको इसा गलत कदम मत धरो जो थारे माँ बाप थमने 17, 18, 20, 22 साल थमने पाले पोसे से, और फिर जो वे न्यू दुनिया के आगे सिर भी नहीं ठा सकते, वे कति नाड़ झुका के चल रहे हैं। इसे तो छोड़ दो जो सिर ठा के चल रहे। बताए दो, अक हम तो देख रख्या से, छोरा देख रख्या से, या छोरी देख रखी है। माँ बाप थारे तो ऊपर तो होकर किस जाएंगे, माँ बाप तो थारे तो दबे पड़े से। थन्ने उड़े थारा फूक धमाला कर देंगे माँ बाप पे। तो चलो भाई, ज़्यादा बस और कुछ नहीं बोल सकती, जितनी बोल लूँ उतना दिमाग गर्मा रहा मेरा तो। तो भाई, सब ने मेरे हाथ जोड़ कर राम राम।